میرے ورد لب ہے نبی نبی، میرا دل مقام حبیب ہے۔ وہ طبیعتاً تمام گھنو تیز ऐं शौक़ उहो वञे पियो साहबा जी महफ़िल हुई, साईं जन वेठा आहिनि त पुछे थी छाजी रश आहे, त कंहिं ॿुधायोसि त इहो आख़िर ज़मान नबी वेठो आहे ऐं हुनजा ग़ुलाम आहिनि। हिन जो ठीकु आहे, हे रस्तो हे गोह जो शिकार कयूं कोन्हे, गोह खाईंदा उनजो शिकार कयूं, पंहिंजे कपिड़े में लिकायूं वञे पियो। त हे जो हुज़ूर जी कचहरी में दाख़िल थियो, माण्हुनि खे परे कंदो कंदो जॾहिं जो पहुतो त हुज़ूर सां गुस्ताखी थे, बेअदबी थे, मुखातिब तो थे त साईं जो नालो वठी चए थो त सॼी काइनात आहे, पूरी जेका दुनिया आहे, सभ खां वधीक मूंखे नापसंद तूं आहे। नऊज़ बिल्लाह, हुन इहे लफ़्ज़ चया। इते साहबा खे तमामु शदीद जलाल आयो, उमर फारूक तरान कढी साईं हुकुम ॾे त मां गुस्ताख जी उल्टी अलॻि कयां। आका फरमायो उमर, तोखे ख़बर न आहे त बुर्दबार ऐं हलीम ई नबूवत जे लाइक़ हूंदा आहिनि। चले साईं हुनखे हुज़ूर फरमायो त भला तोखे कंहिं इहा ज़रूरत ॾिनी आहे जो तूं मुंहिंजी महफ़िल जी अज़मत खे पासे ते रखंदे तूं मूंसां ईअं कलाम करे। चई त मां तो ते ईमान न आणींदुसि जेकॾहिं तूं अहिड़ो ई सचो अल्लाह जो नबी आहे। हे जेका मोल गोह खणी हुज़ूर जे अॻियां उछलाई, कपिड़े में जेका लिकल हुई उन हुज़ूर जे अॻियां उछलाई। चई त हाणे हे जेकॾहिं चई वञे न त तूं अल्लाह जो नबी आहे, पोइ मां कलमो पढ़ंदुसि। हाणे ताईं हिन गोह मुर्दार खई बीठो जेको उहा साईं यार उछलाई बेअदबीअ सां। सिर्फ़ इन जे करे ॿुधायां, बेजान थोड़नि जूं ॻाल्हियूं, पथरनि जूं ऐं मोल जानदारनि जूं ॻाल्हियूं, सिर्फ़ इहो अहसासु ॼाणण लाइ त उन्हनि हस्तियुनि वटि कमी कोन्हे का, जीअं असां तव्हांजी ख़ुशनसीबी आहे जेको असां हुज़ूर जा ग़ुलाम आहियूं ऐं असां सना था कयूं। जॾहिं जन बेअदबी सां गोह चलाई, जीअं हाणे हे कलमो पढ़े, हिते हाणे खिले बि पियो ऐं चए हे कलमो पढ़े त मां पोइ पढ़ंदुमि। हुज़ूर जो अच्छा मदीने वारे साईं पंहिंजे पेर जो थोड़ो गोह खे हयो ऐं हाणे गोह खे चवंदा आहिनि अरबी में दब। आका फरमाए या दब, पेर जो थोड़ो हयसि त उहो अखियूं पटी ऐं कंधो खई, सॼी महफ़िल हैरान, हे पाण परेशान थिया, छा अखियूं पटियूं अथई, गोह लॻो, हमरा जा होश उॾी विया। हुज़ूर फरमाइनि था त याद तो वह गोह थी चए लब्बैक व सदैक या रसूल अल्लाह। हाणे हिते गोह खे आवाज़ मिली वियो, उहो ॻाल्हाए तबरानी शरीफ़ में यादि थी। हुज़ूर तो पुछेसि त हाणे गोह हिन खे ॿुधाए त मन तअबुद, तूं कंहिंजी इबादत कंदी आहे? त साहब फरमाईंदा गोह अहिड़ी अरबी ॻाल्हाई आहे, अहिड़ी अरबी ॻाल्हाई आहे जो उते बीठल शाइर बि हैरान थी विया त गोह खे अरबी कीअं सेखारी। हाणे गोह थी चए त या रसूल अल्लाह, हाणे हिते ॿुधाए थी त मां कंहिंजी इबादत कंदी आहियां। आका पुछियोसि मन तअबुद, तूं कंहिंजी इबादत कंदी आहे? गोह थी चए त अल्लज़ी फिस समाए अर्शुहु व फिल अर्द सुल्तानुहु व फिल बहर सबीलुहु व फिल जन्नत रहमतुहु व फिन नार अज़ाबुहु। या रसूल अल्लाह, मां उन रब जी इबादत कंदी आहियां अल्लज़ी फिस समाए अर्शुहु, जंहिंजो अर्श आसमान ते आहे, व फिल अर्द सुल्तानुहु, ज़मीन ते जंहिंजी हुक्मरानी आहे, व फिल बहर सबीलुहु, ऐं समुंड में जंहिंजी तौफ़ीक़ सां, जंहिंजी हिम्मत सां, जंहिंजा रस्ता आहिनि, वफिल जन्नत रहमतुहु, ऐं जन्नत में जंहिंजी रहमत आहे, वफिल नार अज़ाबुहु, ऐं जहन्नम में जंहिंजो अज़ाब आहे। हाणे हुज़ूर पुछनि था या रब फमन अना, हाणे हिनखे ॿुधाए मां केरु आहियां। हाणे ते गोह थी चए त अंत रसूल रब्बिल आलमीन,
العالمین وخاتم النبیین اے تمام نبیوں جو سردار اے خاتم النبیین قد افلح من صدقک وقد خاب من کذبک یا رسول اللہ وہ کامیاب جے تجھی تصدیق کئی اے وہ ذلیل و خوار جے تجھی تو کے جھٹلایا گوا جو یہ لفظ چاہے بند کرن وہ اٹھان تو چاہے اشہد اللہ الہ الا اللہ وانک محمد رسول اللہ حقا یا رسول اللہ ما کلمہ پڑھو تو اللہ ہی مالکہ معبودہ اے تو اللہ رسول